हरेक त्याग से टकराइब सन त जर के राख खोजिबसन। हरेक त्याग से टकराइब सन त जर के राख खोजिबसन। और सुनस रे बेटा, जब चीज खाड़े कहियो खाड़ लियसन ठाकुर जी के, काहे कि जतिये बरांड ह। किन के डिमांड होला, ठकुरान के लइका बरांड होला। ऊ तो बढ़ले बा। हर एक की तरक्की ऐसा करेंगे मेरी जान कि लोग फेसबुक पर नहीं गूगल पर सर्च करेंगे। हर एक की तरक्की ऐसा करेंगे मेरी जान कि लोग फेसबुक पर नहीं गूगल पर सर्च करेंगे। और तेरा बाप मेरे को समझता था रहा, एक दिन मेरे से मिलने के लिए 1000 रुपया खर्च। हिरान बबुआन संगे यारी रहेला। अच्छा, ठकुरान खाती जेल ससुरारी रहेला। हर एक की अक्कड़ इतना बा कि जौन चीज देख ली वो चीज हमार बा। हर एक की अकड़ इतना बा कि जौन चीज देख ली वो चीज हमार बा। क्या रे ढेर जन बोलिए तोर जवान खींच ली, काहे कि रंजीत ठाकुर हमार भतार बा। बातरे हो बाकी खतरे हो, ठाकुर जी के लइका तोर भतरे हो। ढेर मत बोला। क्या रे तू अपना के बदमाश होखबे चाहे होखबे तू गुंडा। क्या रे तू अपना के बदमाश होखबे चाहे होखबे तू गुंडा। जब मारे लागे गोली नंदबंसी और ठकुरान तो इलाका पूरा सुन हो जाए, मैदान छोड़ के। जब दागे लगी गोली ठकुरान इलाका सुनसान हो जाई। भागे लगबू तूफानी मचान इलाका सुनसान हो जाई। पिया के खातिर का रखी हम जोगा के जिला मोहल्ला पूरा बवाल भइल बा। अरे कि पिया के खातिर का रखी हम जोगा के जिला मोहल्ला पूरा बवाल भइल बा। हमारा ठाकुर जी के लइका से प्यार भइल बा, हमरा जिए के उहे आधार भइल। जाके ना जाने पिया खातिर रखी का जोगा के जिला मोहल्ला पर चार भइल बा। ठाकुर जी के लइका से प्यार भइल बा। हमारा बारे में तेना जाना ताड़े रे, आ कावना के बल पर फाना ताड़े रे। मार दे गोली हमार मजनुआ नंद वंश ह। आ ढेर बढ़ चढ़ बोल ना बोली, काहे कि ठकुरान जी घर के वंश ह। चढ़ बोल ना बोली खतरे के अंश बा। मार दी गोली मोर मजनुआ नंद वंश बा। मार दी